राम राम सा, कौसू की कहानियां चैनल पर आपको घणो स्वागत है। मैं आज आपने दसा माता की चौथी कहानी सुणाऊं। एक नगरी के मायने एक राजा रेवता। राजा बहुत ही बड़ा हा और राजा के रानी ही, बा बहुत ही कमजोर ही, बहुत ज्यादा सुंदर ही और बहुत सुशील ही और कोमल बहुत ज्यादा ही। तो बा रानी काई करती, फूलां की सेज पर सोवती। एक दिन काई हुयो, सेज मायने कोई कच्ची कली आयगी, तो बा रानी ने जिको बा कली बार बार चुभे ही, रानी ने नींद कोनी आवे। जणा बार बार अन्न पसवाड़ो फेरे, कणी अन्न पसवाड़ो फेरे। जण राजा कियो के भाई रानी, आज काई हुयो, तने नींद क्यों नी आ रही है? जण रानी कियो, राजा साहब, आज सेज के मायने एक कच्ची कली आयगी लागे और बा मने चुभे, जकी मारे बार बार मने परेशान करे और बा मारे शरीर ने परेशानी दे रही है। जण बी टाइम के मायने आ बात सुनी तो दियो हंसण लाग्यो। दीपक जो प्योड़ो हो तो वो दियो हंसण लाग्यो। राजा दिया ने कियो के भाई हे दीपक देवता, तू क्यों हंस्यो भाई, रानी की आ बात सुणर? जणा दियो कियो के मैं थाने काई बताऊं राजा साहब, के आज थांकी रानी है जकी एक कली के थोड़ो सो चुभण की वजह हूं परेशान है, तो आ काल माता के माथे भार ठीड़ी, बी टाइम इने कितनी परेशानी हुई, आ क्यान सहन करी और आ क्यान पार हुई। राजा कियो, आ बात क्यान हो सके? के हाँ राजा साहब, आ ईरे भविष्य में भाग्य में लिख्योड़ो मने ध्यान है और आ ई भविष्यवाणी है, आ ई देववाणी है और ई मायने कोई भी एक दो राय नहीं है, एक बात परसेंट भी आ बात झूठ कोनी। ई रानी ने काले के दिन हूँ ये जिको भार उठाणो पड़ी ने बोझो ढोणो पड़ी। जे राजा मन में विचार करियो कि भाई आपां मारी आंख्यां के सामने और मारी रानी है जकी बोझा ढोई, आ तो चोखी कोनी बात। तो यान की काम करूं कि मारी रानी ने बोझो ढोणो कोनी पड़े। तो राजा काई करियो, विचार करियो मन के मायने कि क्यों ना मैं ई रानी ने कोई संदूक के मायने घाल और ई समंदर में फेंक दूं, ताकि इने काले है जिको बोझो कोनी ढोणो पड़े। तो वा भाई राजा एक बहुत बड़ी संदूक लेर आयो और रानी ने है जिको कियो कि भाई मैं थने चाल थारे पीर छोड़्यो। बी बहाने रानी ने लेगो और बी संदूक के मायने घाल दी और बी समुंदर के मायने बीने संदूक मायने बिठार और बी नदी के मायने बवाई दी। और बा नदी काई करियो, एक इयान की जगह पर इयान का राज्य में जार रुकी। हे भाई जठे बीरो राजा को बेन्यो है, बेन परणायोड़ी बी राज्य के मायने जार रुकी। तो समुंदर के मायने आपके मोती चुगे, सीपां निकालण को काम राजा साहब को चाले हो, ठेको चाले हो। तो देखे कि भई एक संदूक बेतो आवे, तो बी संदूक के मायने बेवता बेवता राजा साहब आपका मलारां ने कियो कि भाई आली बालदी जाओ रे, देखो ओ संदूक आयो है और ई संदूक के मायने काई है, थे खींच र अठीने लेर आओ। वाह भाई, राजा साहब बी टाइम के मायने बी संदूक ने खींच लिया और बे आदमियां कनु और आपके गांव के मायने आयगा। गांव में आया जणा सगळा जणा गांव मायने चर्चा हुए कि भाई राजा साहब ने एक संदूक मिलियो, एक संदूक मिलियो है। तो आ बात रानी कने पूगी, तो रानी जाय परी के भाई देखण आई दौड़ी दौड़ी कि भाई देखां केड़ी संदूक राजा साहब ने आज समंदर के मायने मिली है और केड़ी नी मिली। इता के मायने तो राजा साहब का पहरेदार आया, जिका हट हट कर परा रानी के जिको ल्याय परार महल के मायने बी संदूक ने उतार दी। संदूक ने उतार दी जणा सगळा जणा पाछा गया परा, पाछा गया जणा रानी हूँ रहीज्यो कोनी। रानी हूँ रहीज्यो कोनी, भई देखां तो सही, ई संदूक के मायने है काई। तो बा रानी काई करियो, बी संदूक ने जिको कोई नहीं यो, सगळा जणा आली बालदी अनु अनु होईगा। जिसे बा काई करियो कि बीने खोली, खोले तो आगे देखे तो एक बहुत ही फूटरी सी, नाप सुंदर सी एक औरत बैठी है। और इतनी सुंदर ही कि बा रानी को जीव धुपायो कि आ नहीं है कि राजा साहब अगर इने देखी तो इने परणी जावेला और मने छोड़ देवेला। तो बा यां सोच परी बा काई करियो कि भाई इबीने है जिको फाटा पुराना कपड़ा पहराई दिया और बीरा गहना सगळा उतार लिया और एक भिखारिन क्यान हुया करे बियान की बणा दी बीने और बीने पाछी बी संदूक के मायने ही बंद कर दी। वा बंद कर परी आपके बैठगी, काम काम करण लागी। तो राजा साहब आया, राजा साहब कहे के रानी तू देखी संदूक मायने, खोली की संदूक ने, संदूक मायने काई है? तो रानी कहे नहीं, मैं तो देखी कोनी, ना मैं खोली हूँ, मैं तो हाथ ही नहीं लगायो संदूक के। तो राजा साहब देख्यो भाई बीका सामे आपके बा संदूक, राजा साहब बीने खोली, खोले तो आगे देखे तो एक फाटिया पुराना कपड़ा पहरोड़ी एक भिखारिन ज्यान की एक लुगाई बीरे मायने बैठी। रानी कियो भाई आ तो कोई है जकी बारे निकालोड़ी भिखारिन लागे, इने कोई बारे काढ़ दी है, है तो कोई आ भिखारिन ही। तो इने आपां के कारखाना के मायने काम करण वास्ते भिजाय देणो चाहिए, बठे काम करबो करी और दो वक्त की रोटी मिलबो करी, खाणो पाणी खाती रे, मिलतो रे। राजा साहब कियो भाई आ बात भी सही है, भूखी तिसी भी कोनी रेवे और आपको ईरो पेट भी भरी जाए। तो राजा साहब बीने है जको आपके कारखाना में भेज दी और केवे, भाई तू रोजीना लकड़ी काट ल्याणो और लकड़ी है जकी लेर आ जाणो। वा भाई बा काई करियो, आपके रोजीना ही जावे, आपके वन में लकड़ी काट ल्यावे, बारी बणार ल्यार ले आवे राजा साहब के। और बा वो जो ढोण को काम जिको के नी भाग्य में लिख्योड़ो वो तो टले कोनी, तो बा आपके रोजीना ही बे लकड़ियां ल्यावे और बोझो ढोवे। यान करता करता खासा दिन बीत्या। एक दिन काई हुयो, बाहर आकर निकले ही बी टेम के मायने नदी के मायने 5-10 सहेलियां ही लुगाइयां ही जकी आपकी बैठी और बैठी बैठी आपके कोई डोरा लेवे। डोरो लेवे जण बे कने एक डोरो बत्तो बचगो, बत्तो बचगो जण बे के भाई ओ डोरो कठूं बचगो, काई करां, ओ डोरो अब आपां किन देवां, किन नी देवां। बी टेम के मायने बा काई कियो, लकड़ियां ले परी आई और सोच्यो कि भाई ई पीपली पे हगली जणे बैठी है तो आपां विसाणी खा लियां, आपां ने पाछी ओ लकड़ियां की गटर है जिको पाछो ऊंचाई भी सोर, तो बा बठे उतारियो ल्याई परी आर देखे तो भाई थे सगली जणी अठे काई करो? के मैं तो है जिको दसा माता को डोरो लेवां, दसा माता की कहानी सुणां, 10 दिन तक मैं कहानी सुणां, आज शुरू करिया। जण के म्हारो डोरो लेवण को तो म्हारो ही मन घणो ही है, पण मैं पूजा कठे करूं, क्योंकि मने तो म्हारा दो टेम की रोटी मुश्किल हूं मिले, ना म्हारे कन पूजा की सामग्री है, ना कोई और चीज है, की नहीं है। जण बे कियो कोई बात कोनी, तू रोजीना ही लकड़ियां लेवण ने तो आवे, तो ई नदी कने आया कर, अठी रोजीना मैं कहानी कथा केवां, अठी तू थारी पूजा कर लिया कर। भाई 8-10 दिन करनी है तो 10 दिन आंग मायने जिते माता रानी थारी सुनी और दसा रानी थारी दसा पलट देवे, काई ठा पड़े। तो वा भाई बा आपके डोरो ले लियो, डोरो ले लियो और आपके रोजीना ही बठे कथा सुणन आवे और आपके बठे रोजीना लुगाइयां ने कथा सुणे। कथा सुणे जण काई करियो कि एक दिन वे राजा साहब ने एहसास हुयो दसा रानी की कृपा हूं कि आपां है जिको रानी ने बीके संदूक के मायने घाल परा और नदी के मायने बुआई आं, जां पछे ना आपां पाछी कोई खैर खबर कोई नहीं लीवी आं, कठे है कठे नहीं है। तो राजा साहब आपके काई करियो, नौका मंगवाई और बी नदी के मायने राजा साहब है जिको बैठ गया, बैठ र आपके रवाना हो गया नाळण वास्ते। तो जावता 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 बठे आपके राजा साहब की बेन ही जठे परणायोड़ी बठे आयगा। बठे आया तो देखे के भाई बेन ने केवे के बेन मैं तो अठे 2-4 दिन रेहूं के। वा भाई बठे कियो भाई रह जा, रह जा। जणा शाम की टाइम में राजा साहब केवे के भाई मने आज बहुत थकान हुई, तो म्हारा हाथ पग घणा दुखे। तो भाई कोई ने नौकरां ने भेजी ने नौकर ने कोई ने म्हारा हाथ पग दबा देवे। जण के वा भाई आपके बा काई करियो रानी, रानी कियो भाई बा एक नवी आई है भिखारण आपां के बोझा ढोया करे तो बीने बुलावां। बा बीने जाय परी केवायो कि भाई राजा साहब का हाथ पग दुख रिया है, रानी जी का भाई आया है तो बीका हाथ पग दुख रिया तो थाने बठे दबाणा है। अब बा मन में विचार करी कि हे भगवान, मैं एक सती स्त्री हूँ और पराया पुरुष ने क्यां छूं, पण करे काई, मजबूरी ही। तो बा गई के जावणो तो पड़ी, अब आगे आगे भगवान की इच्छा हुई जो हो। वा भाई बा बठे गई और राजा साहब का पग दबावण लागी। तो वा पग दबाता दबाता देखे कि राजा साहब के पगां के मायने एक पदम है। तो वा पदम ने देख्यो तो बिने रोज आयगो, रोज आयो, आंसू पड़गा टपक टपक राजा के पगां के माथे। तो राजा कहण लाग्या कि भाई काई बात है, तू बता दासी, तू रोई क्यों है? कि नहीं नहीं राजा साहब, मैं रोई कोनी। के थने सात ही गुना माफ है, तू मने साची साची थारी दुख की बात बता दे, मैं थारी परेशानी कोशिश करूं कि दूर करूं, और तने डरण की कोई जरूरत कोनी, तने म्हारूं कोई चीज की परेशानी नी हुवेला, कोई चीज की तकलीफ नी हुवेला, तू थारे मन की बात मने बता सके। जण कियो राजा साहब, थांके ज्यान को पगां के मायने पदम है, ब्यान को म्हारा पति के भी पगां मायने पदम हो। और मैं जिको राजा, मैं एक संदूक के मायने म्हारा पति है जिको काई वजह मने बुवाई और काई नी वजह हुई और मने समंदर मायने बुआ दी। जण राजा कियो, कोई बात कोनी, आज तक थारे जिको भाग्य में लिख्योड़ो हो, वो थाने होणो ही पड़्यो, घणो ही। मैं तो बी चीज ने टाळ नी करी कि थाने बोझो नी ढोणो है, पण ओ बोझो ढोणो थारा भाग्य में लिख्योड़ो और तू बी दिन बोझो ढोयो। मैं सोच्यो कि बोझो नी ढोवे, ई वास्ते समंदर के मायने थने संदूक मायने घाल परी बुआई ही। पण अब भाग्य में यान लिख्योड़ो है, कोई ना, अब थारा वो भाग्य को लिख्योड़ो टलगो, तू आपां के मस्ती हूँ सो और टेंशन फ्री हो। जण बा भाई आपके काई करियो, दूजे दिन देखे तो बा आपके ना तो बा पग दबावण वाली बारे आई है और ना ही राजा उठ्यो है। तो रानी के भाई म्हारो भाई उठ्यो कोनी, काई बात है? हेला पाड़िया, बुलावा भेज्या के भाई राजा साहब तो आडो ही कोनी खोले, के आडो बंद है। तो वा भाई थोड़ी देर बाद मायने काई करियो के बा जिकी है बोझा ढोवण वाली बा बाहर निकली, बाहर निकली के भाई अब तू थारे जावा गई परी के आपके काम पर। तो रानी आपका भाई ने आर पूछ्यो के भाई आप है जिको इतना लेट क्यां उठ्या? के भाई काई बताऊं तने, मैं थारूं आ उम्मीद कोनी तू थारी भोजाई हूँ है जिको बोझो ढुआई। जण बा के करे भाई मने तो है जिको आ भोजाई है, मने काई ठा म्हारी भोजाई है। मैं तो है जिको संदूक के मायने देखी ने और संदूक के मायने ही आ ही, और मैं इने कोई भिखारण समझी हूँ, मने नहीं ध्यान कि भाई आ म्हारी भोजाई है, मैं म्हारी भोजाई ने कद देख्यो। जण के नहीं बाई, आ थारी भोजाई। तो बा बीने पाछी बुलाई ने वाई धोई, बढ़िया साफ सुथरा कपड़ा पहराया, बीरा सगळा गहणा गाबा पाछा दिया। और लाड कोडूं है जिको आपके भोजाई को मान सम्मान करियो, भोजाई ने गलती मांगी के भाई म्हारा हूँ गलती हुई, तू मने माफ कर दे, मैं तने पहचानी कोनी। जण बा कियो बाई जी कोई बात कोनी, म्हारा भाग्य में जिको लिख्योड़ो हो और म्हारी दिन दशा पलटी, आज म्हारी दिन दशा घरां आई है, म्हारी दशा रानी की कृपा हुई है, जिको मने है जिको थांको भाई मिलियो और थे भी मने पिछाण्या हो। दूसरे दिन ही काई करियो के राजा साहब आपके गांव गया, राजा और रानी दोनों, और पूरा गांव के मायने हेलो फिरवायो कि भाई दशा माता को हर कोई व्रत करनो, और आपके 10 सुहागिणा ने बुलाई, 10 सुहागिणा ने नूंतो दियो और आपके घरे बे दशा माता के गांठा दीवी और आपके जिमाया और धूमधाम दशा रानी को उजमणो करियो। हे दशा रानी, जिसो भी रानी को दुख दूर करियो, जिसो सबको करिजो, केता को, हुणता को, हुंकारा भरता को, और सबका दिन दशा सबकी घरे आई माता रानी। आपने आ कहानी केड़ी लागी? अगर आपने कहानी पसंद आवे तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करीजो। धन्यवाद।